सो हेलो हाय नमस्ते नमस्कार जोहार और फिर से एक नया वीडियो में स्वागत है। सो एखन हमर राती कर बाजत है 8:57 हुई है। सो एखन मैं काम स्टार्ट कर जो कि पेंटिंग वाटर काम सब है से और आज बहुत ही बड़का वाला कैनवास मिले यहाँ मुके काम करे का है। तो शायद कितना राती होई कहे नहीं पारूँ। सो बने रहो वीडियो में। आज कर जो कि काम है सके पूरा देखा हम कैसन मैं काम करो ना सके। अच्छा लगी है लाइक कर देबा। तो बहुत ही ज़्यादा बड़का है और इकर में मॉडर्न आर्ट बनी जोन की ऑर्डर दे हैं मोके। ई कैनवास है से बहुत ज़्यादा बड़का है और जोन की मोर बोर्ड है जोन की फ्रेम है इकर में भी नहीं अटत ही, मतलब इकर से बड़का हो जाते। तो मोके ये वाला पेंटिंग के उतराई को पीछे बटे इके लगाए पड़ी पहले हेले जाए के पेंटिंग बनी अच्छा से। पहले तो मोके बोर्ड बनाए पड़ी नहीं तो नहीं होई। तो बहुत मुश्किल में ऐसा जोगाड़ बना हो लुगा घाटे वाला क्या इन हो एक ठो रहे नहीं मिलक तो ऐसा कर दो एक साइड तो फिर उठ जा है। तो पहले मैं एक ड्राइंग कर देना जौन पेंटिंग है से के उकर बाद कलर करमो। So finally drawing complete हो गलक और बहुत बड़का दिखत है। तो ड्राइंग इस तरह कुछ बना हूँ मैं। सो एखन टाइम होते हमार बहुत ज़्यादा रही 12 बज के कितना 21 मिनट हुई है। तो बहुत ही ज़्यादा रात हो गलक। सो मन सुत जाए रहा एखन ले। तो इतना एखन मैं बना हूँ तो फिर काइल बनामू। सो मैं भी सुते के बहुत ज़्यादा नींद लागत है और कैसन बनत है रोरे में देखो कैसन लगा हूँ। तो चलो वीडियो के मैं से ख़त्म करता हूँ। अगर वीडियो अच्छा लग रही है वीडियो के लाइक और शेयर करे के लिए ना। सो फाइनली काम ख़त्म हो गया। रोरे में देख पा रहा तरफ इस टाइप कर कुछ बहन है और बहुत ज़्यादा मेहनत राती 12:30 बजे तक बना लो फिर बिहाने उठ के बना हो और टोटली कंप्लीट होला खले ऐसा दिशत है। तो बताओ कमेंट करके कि कैसन लाइक है थोड़ा पेंटिंग और रोरे मन के भी अगर पेंटिंग बनवाए का है तो हमके मैसेज करब प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताओ कैसन बहन है। सो फाइनली मैं तो बिसरा पहुँच गलो और देखी ला ATM में जाए कि ATM जल्दी से जल्दी शुरू हो जाता है यार कुछ भी काम नहीं होते और ज़माना में पूरा सब डिजिटल हो जाए तो कुछ करे नहीं पा रहा था मैं भी। तो हमारे यहाँ बिसरा चौक में एक तो यहाँ ATM है, ये SBI ATM यहाँ पहले ट्राई करीला और धीरज SBI और ये है कि बिसरा चौक मस्जिद चौक है कि इंग्लिश तब आए के पूरा 30 रुपया कर गुपचुप खाए दिलो तो काम हो गया जौन काम में मैं आए रहो। ATM भी चालू हो गया, फोन भी चालू हो गया, फोन पे सब चालू हो गया एखन। तो बस जाए का एखन फिर से स्कूल में के तो लेट नहीं करते हुए बाहर जल यहाँ से खट्टरा हो जाए गाड़ी पूरा। अब नया लेगमू तो मैं यहाँ से निकल गया एखन और जोन हमार बिसरा चौकर जोन मेन हुने बस स्टैंड रहे से के हटाए के एखन हिने आई नहीं यहाँ है बस स्टैंड। तेल डलवा लेते थोड़ा ख़त्म हो जाए। सो स्कूल छुट्टी हो गया और एखन मैं घर जात हो और 4:15 हुई है एखन। तो मैं पहुँच गया अपन गांव घर। डेली करे है गली में आओ ना, यही गली में जाना। ऐजो घर में क्यों ना खाए। तो स्कूल से तो आए गलो और एखन मोके ये वाला जन काम करो से के भी लेके का है राहुल किला दे का है। तो आइस का ब्लॉग के अगर ख़त्म नहीं कर मतलब वीडियो आइस नहीं आई। सो चलो आइस का ब्लॉग ऐसे ख़त्म करो। तो अगर वीडियो अच्छा लग रहा है वीडियो लाइक और शेयर करे के लिए ना भूला, साथ में चैनल में नया चैनल का भी सब्सक्राइब कर देवा। तो चलो ब्लॉग के ऐसे ख़त्म करत ही, अगला ब्लॉग में इसमें मिलते रहा। बाय बाय, जोहार सुमन के।